कुछ ही दिनों में दुर्गा पूजा है और पूजा के समय सभी कोई अपने लिए नए नए कपड़े खरीदते हैं, लेकिन कई परिवार ऐसे भी होते हैं जो पूजा या त्योहार के समय अपने लिए नए कपड़े खरीदने में असमर्थ होते हैं। ऐसे ही कुछ लोगों को नए वस्त्र प्रदान करने के लिए आज मेटली जर्नलिस्ट क्लब की अगुवाई और पद्मश्री करीमुल हक के सहयोग में मेटली प्रखंड के नागेश्वरी चा बागान 22 नंबर लाइन में लगभग 100 से भी अधिक परिवारों को त्योहार के मौके पर नए नए कपड़े वितरण किए गए। इस दिन विशेष रूप से उपस्थित थे समाज सेवी पद्मश्री करीमुल हक, क्लब के सभापति सैयद निजाम, सचिव रहीदुल इस्लाम, कोषाध्यक्ष अनिल छेत्री और अन्य सदस्यगण। आए यहाँ मेटली जर्नलिस्ट क्लब मोके बुलाए हैं जे यहाँ पूजा के लेकिन कुछ तुनी कपड़ा उपड़ा देवा की का, तो मैं तनी मानी जोगाड़ करके लाइन हो आए के मैं यहाँ देख लो कि तूने जो जर्नलिस्ट है क्या इतना भीतर के बात तूने निकला है कि तुम टीवी में यूट्यूब में डालते रहीस, मैं तूने के धन्यवाद देता रहो। इखन तो लोग हमने कर भारतवर्ष में बहुत जगह में घूमो, लेकिन ऐसा हमरे के जलपाईगुड़ी डिस्ट्रिक्ट में चाहे अलीपुर द्वार में कुछ कुछ जगह में हमने के ऐसा जगह है कोई जर्नलिस्ट घुसे नहीं ठीक है, तो तूने ऐसा खुश के मौके बता दिले तो वह चारा इसमें जर्नलिस्ट क्लब के बोला है बोल के मैं तनी मनी कपड़ा लाइन हो। मैं तुहनी के मैं कहबू ये बात कि तूने ऐसा खबर मौके देबा, मैं जितने भी सकबू तुहनी के पीछे मैं खड़ा हबू, जितने साहाय्य कर दरकार मैं करबू, लेकिन मौके ऐसा खबर आज दिले। मैं बहुत जगह घूम लेकिन इतना इंटीरियर जगह है के आदमी मन जो रहे ना, यहाँ हाथी भी निकल रात खान खावा भी बहुत इंसान नहीं पाएला, ट्रीटमेंट की व्यवस्था ठीक से नहीं होएला, तो ऐसा खबर मौके दिला। मैं जितने भी सकबू सरकार के मैं गुजारिश करबू तनी यहाँ आए के तनी देखा आदमी मन के तनी सहायक हाथ बढ़ा दे। अब जर्नलिस्ट तूने भी कहबू जो आइस बहुत खुशी लागत है मौके कि भीतर के एकदम गांव गांव माने ऐसा गांव है के और ऐसा बस्ती है के कोई बांधा भी नहीं आवे सके, कोई इंसान भी आवे नहीं सकला, लेकिन तूने आए के ऐसा रिपोर्ट मौके दिला। मैं हर एक टाइम तूने के पीछे रहबू और ये काम मैं सोशल काम करते रहबू। मैं यहाँ कह के जाता हूँ, मैं यहाँ मेडिकल कैम्प करबू, मैं कुछ बांधा का मैं कपड़ा उपड़ा दीबू, मैं जितना भजन मिली है भजन भी मैं देख सकबू। पूजा के बाद मैं मौके बोलाबा मैं फिर आबू, तूने के मैं धन्यवाद दावा था ऐसा बात कहे के। आज मेटली जर्नलिस्ट क्लब के पक्ष में मेटली थाना अंतर्गत नागेश्वरी चाय बागान में मेटली जर्नलिस्ट क्लब के सदस्यों ने मिलकर नागेश्वरी चाय बागान के 22 नंबर में यहाँ पे आके गरीब से गरीब लोगों को, साथ ही बूढ़ा जो चल फिर नहीं सकते हैं उन लोगों को कपड़ा वितरण का एक कार्यक्रम किया था। इस कार्यक्रम में पद्मश्री पुरस्कार करीमुल हक का उपस्थिति रहा था। सर्वप्रथम उन्होंने ही कपड़ा देके कार्यक्रम को शुरू किया गया। আজকে আমরা মেটেলি জার্নালিস্ট ক্লাবের পক্ষ থেকে মেটেলি ব্লকের প্রত্যন্ত এলাকা নাগেশ্বরী চা বাগানের 22 নম্বর লাইনে আমরা আজকে এখানে পুজোর আগে এখানকার যারা বাসিন্দা রয়েছে, ছেলে মেয়ে এবং ছোটো ছোটো বাচ্চাদের, বয়স্ক বয়স্কা সবাইকে আমরা নতুন দুস্থ যারা রয়েছে নতুন তাদেরকে আমরা জামা কাপড় দিলাম। তো আজকে আমাদের এই অনুষ্ঠানে উপস্থিত ছিল পদ্মশ্রী করিমুল হক মহাশয়, এখানকার বাসিন্দা তথা ইন্দং মাটিয়ালি গ্রাম পঞ্চায়েতের প্রধান রাধিকা ওরাও মহাশয়া। আমরা ওনাদের হাত থেকেই এই বস্ত্র বিতরণ অনুষ্ঠান করলাম।